नहीं रे, पंखवा बाहर से बिगल हलो तो हम कहलू हर राते राते तो इतना पंखा हो केलू कि हमरा जड़ैया आइल हलो। वही से बिग दिल हन छतवा पर। हाँ, कम्बल ओढ़े पड़ले राते हमरा। हाँ त अब तेलो लगलू हल। तेल हाँ? तेल हमरे वो लगावे पड़ले हल। रात भर डरामा करते कि हमरा मचपीरी हो गलो है, गोड़ पिराई तो तोरे चलते सहले हलियो। रात भर तो हम ही पंखा होकली हल। से ना हाँ तब बर पूजा कल के भल के मर्दाना ला बर पूजा कर रही। बारहवे के खाली गोड़वा दबावल जा है। अपन बार के ना उठा कोसला हो, खाली साड़ी खरीदेला, गहना बनवेला और कुछ होला ना। तो साड़ी देली ना लाके रे, 4500 के साड़ी लाके देली है बर पूजा करे लगी। वही तो कहते सड़ीवे ला खाली कर जाओ फास्टिंग और कोई काम ला ना। तो काहे ला कराऊ, देखावा खाली कराऊ के मर्दाना लगी बर पूजा करे थी। तो सोचा ना कल वो पंखा ला कितना मथपीरी होई थले और आज पंखा फेकाइल हथन बाहरे। इतना हमरा होके दिलते कि हमरा रात जड़ैया आ गेले ह। और त लाइक मन ले जाके ओने रख दल के तो हम काले जाके बिक दलिए जे इतना बोल रहा है मैया बेटवा। तो देखी तो कैसे बोला चार बार के एक घड़ी कहीं गोड़ दबावे, 4 गो परोठा बनावे कहीं तो की जाता तले बना के ले आवा। कहता तू अभी कि अपने जाके गर्मिया बना ल। केतवर रूप ना दे लगता। ये सब के खाली साड़ी के लोभ रहे, साड़ी के नाम पर ये सब सहले रहता थू। कहता थू कि तोरे पूजा करी थियो, हमर पूजा कपार करता है। प्यारी समझ गई। ये सब साड़ी या गहना के पूजा कर रहे थी। हाँ ये है दोनों मैया बेटवा ऐसे बोल रहा ना जैसे लगी थे कि सही में हम अथी कैली हल, कपाड़वे के लोभे कैली हल। तो जाना जरिए अभी तो 4 गो परोठा और करेला भर के सब्जी बना दो तो जरी। हमरा से बनतो उनतो ना समझ गेला। ई घड़ी लहला दुपहरीबा में कतो हम जाई थे, हम बलाउसिए जाई थे। कल ही भर देवता हली, आज हम बेलावल चल गेली। ये सब बनता तू कुछ ना कहता तू मम्मी। आज ज्यादा बोलवे ना तब उन्हें बेला दे तो कनमा पकड़ के।